राजूदास महाराज पेद्दासापूर, दिगंबर महाराज पेद्दासापूर, वसेज हमार ये महाराष्ट्रेम गाजगी जको हमार सगुणाबाई वामन जाधव, वसेज हमारे वामन महाराज, वो सुद्धा आमेले छ। जेरे सारू आभालज हमारे तांडेर उत्तम महाराज भगवानेर नामेर एक चिंतन कीदो की सासीज ये आडे परिवारे माई हेलो। दुःख वेगो छ, ये कृपया स्टेजे पर पिसा लान न देणु कच। ये दुःखे माईती सहन करे सारू भगवान जे बुद्धि दी आपणेन, भगवान स्टेजे पर लखन दे, लखन छ, उंदुर कन पिसा देणु कच। सासीज असो केनी न घाणो, पण काई कच, कोण दिवस येई कसा या देहाचा नाही भरोसा। वा, वा। मनक्या जन्म वतरा ये पृथ्वी पर कोई आंबेर पाटो बांधन आयो कोनी छ। वा। एक दन छेन तमने हमने जाणू लागस। वा। पण काई छ, हवनी। ओर वेळ काळ, जन्मेर घडी आणि मरणेर घडी भगवान ओज दन लखनाकच। वा, वा। वो पद्धतीती हमारे रघुनाथ भिया चलो गो आणि सेन दुःख मेलगो छ। तो आपण ये दुःखेन न मानता ई मनक्यार जलमणो एक दन मरणो छ करन केन समजन आपण ये अतिथी आंगेर जे लारेर पिढी छ ओन सहन करे सारू भगवान सद्बुद्धि देणो, से सगा सेण गणगोत से हेन ओन मदत करणो। आणि ये जागे पर आपणेन बला मेले जो विनीत संग्राम वसराम आडे, शिवाजी टिकाराम आडे, बालाजी रामा आडे, धोंडीराम कनीराम आडे, भगवान तुकाराम आडे, शंकर पांडू आडे, कैलास रघुनाथ आडे सुपुत्र, विलास रघुनाथ आडे हमारे भियार सुपुत्र, संदीप रघुनाथ आडे ये सुद्धा सुपुत्र छ। असे समस्त आडे परिवार आपणे ये जागे पर मोठो बापेर नामेती भगवानेर नामेर ये जागे पर सभा भरा मेले छ आणि वसे सवार सदा अन्नदानेर असो प्रोग्राम करेवाळ छ की दानेम दान जर कुणसो मोटो तो अन्नदान छ आणि मनक्यान तरन ले जाव छ। कारण आबेरे आंगेरे कार्यक्रमेन आपण सुरुवात करा, वेळेर भान रकाडा आणि आपणे कार्यक्रमेन सुरुवात करा। ध्यान मूल गुरु मूर्ती, पूजा मूल गुरु पदा, मंत्र मूल गुरु वाक्य, मोक्ष मूल गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। गाऊचु मंगल नाम गजानन, वेजो तू परसण पामरेन, पामर नादन पदर मांडन, विश्वास मन तारे कन, तारे कन शक्ती, तारे कन भक्ती, तारे कन मुक्ती चारी वस। वस विघ्न विनाश केरो प्रेमदास अनुभव। आता अभिनव वाग्विलासिनी, ए चातुर्थार्थ कला कामिनी, ए शारदा विश्वमोहिनी, नमस्कारिली मी। जय जगदंबे भवानी। की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। सद्गुरुनाथ प्रेमदास महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। ज्ञानेश्वर माऊली की जय। माता पिता की जय। बोलो भाई सब साधु संतन की जय। कोण हाक मारू सगुणा माऊली आले गजराय गले। कोण हाक मारू भरोसा माऊली आले गजराय गले। ए भगवा। ये सुरुवात पहिला प्रथम आपणे बंजारा समाजेर जे आदिमाया शक्ती जगदंबा छ, ओन सेवा भाया हाक मारो, कारण मारो बंजारा समाज आज ओर नामेती भजनेन सुरुवात करछ। कोनी काई? कारण ये भजनेन सांभळन हमारे हरिभक्त पारायण, हमारे गुरुबंधु, हमारो काका बाबुरावजी धनसिंग राठोड, ओंदुर सामती 21 रुपयार आशीर्वाद आवछ, धन्यवाद। वो एक हाते दिने भगवान हजार हाते देणो, ओंदुर दुखी नया सुखी करणो। कारण सेवालाल महाराजेर आपण गजर करा, गजर। देखो, मनक्या जन्मेन आहे छा, मनक्या जन्मेन आहे छा, पण दुःख तो सेनच छ। सुखी असो ये जीवनेम कुण छ को भेना? अरे, आड़े परिवारेम तो दुःख छच, पण आपणे संसारेम आपणेन सदा सुख छ काई? छेनी। काई कछ? जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्मा। ई जन्म मुळताच आपणेन दुःखेरो छ। कोनी काई? कोनी काई? पछ एरे माईती, दुःखे माईती जर भगवानेर प्राप्ती करलेर ही, आनंद जर मळालेर ही, तो एकच भगवानेर नाम छ। आपणे सोबत आयवाळो बी जन्म देवाळो भगवानच छ आणि सोबत सुद्धा आयवाळो भगवान छ। जेनच के मेलेच हरिपाठेर माई, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी। कोनी काई? देवेर दारेर माई एक क्षण जर हुबे रिदे, पछ हुबरून लागिये, कु हुबरून लागिये? हानु कधी कधी हानु सांभळणी मावस। कोनी काई? कु हुबरून लागिये? हम देवेर दारेम हुबर रेछा, पण कु हुबराछा? अरे एवढी जको उदबत्ती बाळाछा, दिवो लगावाछा, अरे एवढी छेळी खागी रे, दबा छेळी रे। ओती पाहो जाय काई? वन देवेर दारेम आपण हुबर ये किया काई? हुबरेर छ, तो तत्पर वेन हुबवणू लागच। दृढ धरी मन हरीशी करुणा येईल तुझी। कारण ये भजने सांभळन हमारे भगवान महाराज, हमारे गुरुबंधु, ओंदुर सामती सुद्धा 11 रुपयार आशीर्वाद आवछ। भगवान ओंदुर दुःखी नया सुखी करा, कारण भगवानेर गजर करा। सेवालालेरो रंग कुण लूटछ? सेवालालेरो रंग कुण? आवा। अन सेवालालेरो रंग कुण लूटछ? अन सेवालालेरो रंग कुण लूटछ? सेवा भाया निरंकारी। पूर्ती परिया युग अवतारी रे सेवालाले। बाबालालेरो रंग कुण। जेन कछ सेवालालेरो रंग कुण लुटछ? अरे सेवालालेर जर रंग लुटलिदे, सेवालालेन जर आपण देखलिदे, तो आपणे लार वो पाठी राखावे जावछ। कोनी काई? जेरे सारू सेवालालेरो रंग कुण लुटछ? अरे मनक्या जन्मेन आये छा, भगवान शिवाय आपणेन कोई तारे आळो छे। छेनी, छेनी। जेन के मेले छ। अरे काळाची उडी पडेल बा जेव्हा, वा, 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 वा। सोडविना तेव्हा माय बाप। सोडविना। काई कच? वा, वा, वा। सोडविना काई कच? पाठची बहीण, वा, वा, वा। शेजेची कामीण दूर राहे। अरे राजा, चौधरी, भाई, बंधू, कोई जरी विये, आपणेन छोडावाळो छे, भगवाने शिवाय कोई छोडावाळो छेनी। अरे आपण संसारेर माई मरमर करन हानू मर जाया, हा, सारी दुखे मर जाया, तो भगवाने शिवाय आपणेन कोई तारेवाळो छे। कारण सेवालालेरो रंग कुण लुटछ, लालेरो रंग कुण लुटछ। ए भक्ती सेवानी तत्ववादी, संसारेम साधी सुधी रे सेवा। लालेरो। आता बेटे जको से भाविक भक्तेन, ये मानव देह मूर्तीन, आता बेटी जको मारी याडी भेनेन, म एकच विनंती करू छु। आपण कसे सारू आये छा आता? केरो? केरो भजन सांभळे सारू? भगवानेरो भजन, भगवानेरो नाम सांभळे सारू आये छा। भगवान सेन मुंडो दिनो छ, जेन मुंडो कोनी न विये, तो ऊच जय कर कोनी। जतरा मनक्यान मुंडो छ, वतरान सेहेन जय करून जाय। का जय करेर छ? आपणो एक आत्मा भगवाने कन गो छ। ओन पुनरुपी जन्म मनक्यारो देणो, ओर आत्मान सुख शांती मळणो, कारण सेहेन जय घालेर छन वो बापून आत्मा आजची शांती मळणो। कारण बोलो सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की। जेन मुंडो कोनी छ जको बोले कोनी। हा? अन जेन मुंडो भगवान दिनो छ, ऊ बोले। सेवालालेरो रंग कोरालो दादा, सेवालालेरो रंग कोरालो दादा। भक्ति, भक्ति, केन को जो भक्ति। वाह, वाह। भक्ति नामे माया ने खायु दी। सेवालालेरो रंग कोरालो दादा। मोतीवाळेरो रंग कोरालो दादा। केरो गुरुदेवा रे दो विश्वास। वाह भाई ओ। नकी पावना सेवादास। सेवालालेरो रंग कोरालो दादा। लालेरो रंग कोरालो दादा। आहा! भगवानेर नामे शिवाय तरणो उपाय छेनी। साधु संत हमने ना सेन जतारे छ, भगवानेर नाम भूलो मत। भगवान जर पाठी राका रो, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडो नेती। भगवान आंगेती आणि पुटेलार केर हेतो? अर्जुनेरे। अर्जुनेर पुटेलार बी र, आंगेती। जना 18 दन युद्ध चालो, जना रथेर हेट उतर रेते, जना भगवान काई क्यो? अर्जुना, हेट उतर, रथेर हेट उतर। कोनी भगवान, तम मोटे छो, भगवान छो, तम आंगाडी उतरो। कोनी, कोनी, कोनी। तम आंगाडी तू उतर। उतरेन तयार छेनी। जना पकड़ो छ अर्जुनेन, भगवानन धकल दिनो। अन ओर बाद भगवान उतरते बराबर वो रथेर माई जको अतरी अगाध शक्ति र। अग्नि भरमेले ते मोटमोटे योद्धा हेते। अरे अर्जुन आंगाडी उतरगो न लार लार श्री कृष्ण भगवान उतरते बराबर सारी अंगार लागो, रथ चेतगो, रथ चेतगो। नितर वो जागे पर भगवान उतर जाव तो अर्जुन वो जागे बळ जाव। जेन के मेले छ भक्तेर पाठी राखा, भगवान छ, आज भी भगवान छ। ऊ पावच पण भाव चावच, भावच। का हमारे रघुनाथ भियान ओर आत्मा अमर वे जाणो, करन केन ओर नामेर आपण भगवानेर भजन करा आणि सासीज भगवान ओन तारन ले जाणो, करन केन ओर आत्मान शांती मळणो केन ओर नामेर गजर करा, गजर। रघु भिया नांदेड भोकर गोच, घर कळजेरो टकडा मेलन गोच, घर कळजेरो टकडा मेलन गो। रघुनाथ नायक नांदेड गोच, घर कळजेरो टकडा मेलन गोच। घर कळजेरो टकडा मेलन गोच। रघुनायक नांदेड भोकर गोच, घर कळजेरो टकडा मेलन गोच। घर कळजेरो टकडा मेलन गोच। ते अनुसया देख ओरी आसुरी। बाबा। बडे प्रमेती ओन वाट लगारी। कोनी काई? जना घरेती रघुनाथ भिया गो, जना जो आपण छोरी दवाखानेम छ, ओन लेजो, ओन लेजातानी ओर इलाज करन ला, करन बेटीन, भियान, सेन बाटी बांधन, ओ भोकरेन मेली। पण भगवान काई करच? उत काळेरो घाला पडगोच, घर कळजेरो टकडा मेलन गोच। रघुनायक नांदेड भोकर गोच, घर कळजेरो टकडा मेलन गोच। ए, कैलास विलास संदीप बेटा रेना। राधिका बेटी वजी कुंताबाई गेना। बोल, बोल, बोल। ओ संसार सुखी सेरो करगो। टकडा मेलगो। हा, अरे भिया नांदेडेन जाऊन चुक्यो, भोकरेन जाऊन चुक्यो, पण होटो कोनी आयो। घर जको वोन कोनी, मार घर कळजे टकडा छ। हा, ये मन होटो भळिये म बोल्यू, न बोल्यू वोर कल्पना कोनी र। पण काई करा, काळाची उडी पडे बाप जेव्हा कच, तो वोत कोई वोन छोडायवाळो मळो कोनी करन। हा, हमारे यशवंतराव जी मोतीराम जाधव, रेवाळ रंगाशेवनी टू, रेवाळ रंगाशेवनी टू, हमारे भिया समुती 51 रुपयार आशीर्वाद आवच। धन्यवाद, धन्यवाद। जेन काई कच, रघुनायक, रघुनायक नांदेड भोकर। कैलास विलास समीप बेटा रे ना। वा भाई वा भाई वा। ए राधिका बेटी कुंता बेटी होई केना। केना प्रेमेती बाबू बोलन गोच घर। ए आदे निदान हेगे तरे बारा। वा भाई वा भाई वा। कोई केनी रा बापूरी खबर। तो बाळेरे माई बापू भळगो घर। ए आदे निदान हेगे तरे बारा। वा भाई वा। कोई केनी रा बापेरी खबर। बोल, बोल, बोल। तो बाळा पाणीरे माई भळगो घर। रघुनायक नांदेड भोकर गे घर। देखता देखता 12 दन वेगे। पण बापू दिखारो कोनी। फोटूर माई आन बेसगो। आज वोन बोला कतो मळेवाळो छेनी बोलेन। कारण हमारो भाई डगरगो, हमारो बाप डगरगो, करन केन हमार भाई डगरगो, करन केन याडी छेनी। हमार मालानंद भाई आज देख सेती दुखेती दुख जर ज्यादा मोटो हिये तो जन्म देवाळी याडीन छ। आज ई वलटो वेगो। सोईशा कोनी हुओ। हा, करन वो याडीन कोनी काई? पण आज ई भगवानेन। हा, करन वो आखी मुंडाग मारो बेटा डगरगो। करन केन काई करणु, भगवान वोन आची जागा द। करन केन हमार मालन बाई तुकाराम आडे, लक्ष्मण महाराज आडे, संतोष लक्ष्मण आडे, नामदेव लक्ष्मण आडे, जनाबाई लक्ष्मण आडे, अंबिकाबाई संतोष आडे, सीमाबाई नामदेव आडे, साऊजी नामदेव, आऊशी नामदेव आडे, देवांश नामदेव आडे, संजीवनी संतोष आडे, यशस्वी संतोष आडे, ये संपूर्ण परिवारे समुती 100 रुपयार पारितोषिक दिने, धन्यवाद। वंदुर दुखी नया सुखी कर भगवान। आनंद जाधव रेवाळ मोखंडी तांडा वंदुर समुती 21 रुपयार आशीर्वाद आव, धन्यवाद। और साथों साथ हमारे रामदास महाराज कार्ला वंदुर समुती 21 रुपया, अनुषाबाई रामदास जाधव वंदुर समुती 21 रुपया, असे आनंदा रामदास जाधव ये परिवारे समुती सुद्धा 21-21 रुपयार पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा? ये होटो दे रे, 60 रुपया माहिती होटो दे, 40 रुपया। ए बेटा। कारण भगवानेन एकच विनंती करा, भगवान, मनक्या तो से आयेच, जायेच वाळ छ, पण येरे माहिती एकच छ, भगवानेरो नाम हाई सेती पवित्र छ। कोनी काई? नाम ले सारू, नाम संकीर्तन साधन पय सोपे। जन्मे जन्मेर जर पाप बाळले रहिये, हम काचा पाप केन कच। पाप म्हणजे कत छ? स्वर्ग कत छ, वैकुंठ कत छ, येर आपणेन मालम छ काई? अरे हम गारे छा, बोलरे छा, सांभळरे छा, एरेज माई हम खुश छा। कोनी काई? भिया, भगवानेरो नाम आपणेच कन छ। तुझ आहे रे तुझपाशी, जागा चुकलाशी। आपण जागा चुकगे छा। कतरा नामेम चुकगे छा? तीनच नाम। कुणस? काम, क्रोध आणि लोभ। कामेर माई, क्रोधेर माई आणि लोभेर माई हम भूल पडरे छा। ये लोभे तीनच वस्तू, येर परत चौथो छ काई? काई छेई, ये तीनच येर माई हम भूल पडरे छा तत्वेर माई। कोनी काई? मनक्या तो ई जलमो छ, एक दन जायेवाळो छ। जसो पाच तत्वे कंती आपण वायु, आप, तेज, जल, पृथ्वी, ये पाच तत्वे कंती आयो आणि वो पाच तत्वेर माई विलीन हेजाळो छ। कारण काई कहूं लागिये, मनक्या जन्मावे पण कीर्ती रूपी उरावे, कीर्ती रूपी। सीताबाई बाबूराव राठोड, ओंदुर सामती 10 रुपया, रामेश्वर श्यामेश्वर बापूराव राठोड 10 रुपया, सविता श्यामेश्वर राठोड 10 रुपया, हे भक्ते सामती 10-10 रुपया आशीर्वाद, धन्यवाद। जेन काई कच? सुसंगत नेमी घडे द कन्हैया, प्रेम जिव्हाळा बढे द र। बोल, बोल, बोल। सुसंगत आची घडे द कन्हैया, प्रेम जिव्हाळा बढे द। हे, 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 सुसंगत नेमी घडे द कन्हैया। सुसंगत नेमी घडे द कन्हैया। आओ, 2 मिनिट रेगे, 2 मिनिटेमा उरकालू छू भजन। 23 मिनिट 42 सेकंद हेगे छ। तो काई कच? मूळ प्रेम जीवनेरो पहिया, येती बाजार फोडच दया। काम क्रोध विषय छोडा द कन्हैया, प्रेम। सुसंगत नेमी घडे द कन्हैया। हमारे आड़े परिवारेर जे मोटमोटे हमारे काका, दादा, नाना, मामा, फुफा, जे हमारे भावकी छ, तमार लार लार पीढ़ी छ, वो पीढ़ीन जरा संस्कारेर माई रकाडो, प्रेमेती रकाडो। अरे एक आपणे घरेरो एक कर्ता मनक्या र, आचो मनक्या र, ऊ चलो गो। येंदुन डर लागरो छ, हमारो कर्ता मनक्या डगर गो, अब हमारो कु व? ये नानक्या नानक्या जीव छ ये, अब येंदुन काई कळेवाळो छ। हमारे लक्ष्मण मामा सरीक, महाराजे सरीक, वसे हमारे गोविंद भिया सरीक, हमारे भगवान भिया सरीक, अब तमार कर्तव्य छ, हमारे शंकर भिया सरीक, मामा सरीक, अरे तमार कर्तव्य छ, ये लारेर पीढ़ीन जरा जतन रकाडो। येंदुन तमारे कन ओंदुन जिव्हाळा दो, प्रेम दो, आणि कु रेणो, कु वागणो, कु चालणो, संसार कु करणो, जीवने माई कु वागणो, ये सारी जबाबदारी अब तमार ऊपर छ। आता काई नाम लखन दिने छ आपले विनीत, ये आपले विनीत जतरा छ, येंदुर सेर सामू जबाबदारी छ की येंदुन प्रेमेती रकाडो, जिव्हाळाती रकाडो, ऊच तमार सेत मोट कमाई छ। सुसंगत नेमी घडे द कन्हैया। सुसंगत नेमी घडे द कन्हैया। ए, सुसंगतेमा जीवनेरो हित, नितो वाटे बहुबीज मोत। आजो भरमेरो पडदो हटा द कन्हैया। आची संगत नेमी घडे द कन्हैया। ए, होम यज्ञ घडे नी हातेती। पूजा पाठ घणे छ र छेती। आओ भक्ती छातीमा वसे द कन्हैया, प्रेम जिव्हाळा। भाव भक्ती छातीमा घडे द कन्हैया। सबरी प्रेम कीदी राम आयो। ओन मोक्षेरी जागा बतायो। असो अंबर सुख मळा द कन्हैया। सुसंगत नेमी घडे द कन्हैया। देई, मज प्रेम सुख देई, प्रेमा विन नाही समाधान। तमार कन प्रेम जर नाही तो समाधान छेनी। जेरे सारू भियाव, धास्ती वेळेर माई खूप काही बोल लिदो म। आणि एकांदी जर अपशब्देर शब्द, अपशब्द वेगो विये, तमार कनती बेटी जे देवता कनती म माफी मांगू छु आणि मारे कार्यक्रमेन थांबू छु। ये भजनेन सांभळन हमारो हीरालाल रामराव आडे, हमारे प्रेमी बालके समुती 21 रुपया आशीर्वाद आवच, धन्यवाद, धन्यवाद। सासीज हमारे आडे परिवार माईती हमार रामराव भिया ये से खूपच आभार तळमळेती केरे ते, हमार भिया डगरगो, हमारो एकमेकेर सल्ला, एकमेकेर विचारेती हम रेते ते, कारण सासीज वात छ। एखादी मनक्या जिवाळारो प्रेमेरो डगरगो तो खूप दुःख वच। तो अतरा बोलन मारे कार्यक्रमेन थांबू छु। हमारे